ए, के होया है? ठोकर लगी? माथे में की फूटी है के? हैं? कितने मारी हो, क्या करे ना? भाभी। फूट चल रहा, सारा कर ले। मारण की के बात सै, बाळक सै, लागी ठोकर। तेरे तन्ने देखे नहीं, क्या हाल करके देखे लत्ते का? लत्ते भीजे भाभी, न्यू तो देख लिया, पड़ जाए, मुंह फूट जाए, चोट नहीं लागी, बात बच गई। मारे क्या करे? खागी, ये हमने भी ना टकण देती, हमने भी खा कमाने की के? देख, धणी इसका ही मर रहा है, दुख इसका भी सै। तेरा एकली का बेटा ना था। अरे एक बात था, मेरा भाई मर गया, इसका मतलब मेरे भाई ने तू खागी के? इसे मनहूस बोल नहीं बोलने चाहिए माणस ने। देवर, शर्म कर ले किमे, ना तो जीभ ने खींच ल्याऊंगी। तेरा भाई था। भाभी, जो इसका घरआला मर रहा ना, वो भी मेरा ही भतीजा था। ठीक सै, दुख सै म्हारा भी भीतर में, इस ताईं भी इसे मनहूस बोल मत ना बोले। काका, कोई बात नहीं है, माफ कर दे, मारना। क्या तै ना मारूं? जित इसमें मर्द जात दिखे है ना, उड़े गोटी डाल दे है, सारा बेरा मने बेसां का। रहण दे, सब किमे बेरा है मने, के लागे है अर के ना। जी तो इसा करे है, इसमें तेल छिड़क कर आग ला दूं। भाभी, तेरा तो शर्म लिहाज रहे ना रही कती है। देख बेचारी जिद की, मुंह में तै नहीं बोली है एक बार भी। तो थम देख लो चाचा, माँ नू राखै मेरे गेल्यां, नू ताने मारै है। ये तो मेरी गलती थोड़ी ना माँ, मेरी गलती। ए, देख। भाभी, तन्ने तो इब भी शर्म ना आंदी, बचा लूंगा। जब तेरे ऊपर बोझ हो रही है ना, या इस घर की बहू सै, ऐरे गैर कोन्या, अर मैं ले जा मेरे घर ने बेटी बना की, ठीक है? चल सुनीता। तो खा ए गई, तेरे ने भी खा जाएगी। मेरे कम से कम एक तो बच गया, तेरे दोनों ने खावेगी। जिसके जितने सांस सै ना, उतने लेगा इंसान। कोई किसे ना खांदा, इंसान इंसान ने ना खांदा। चल बेटी, म्हारे घर ने चल। सुनीता, रहण दे, तन्ने बेरा माँ क्या ए हो रहा है? आरजू, रोज रोज बेटी। सुनीता। दुख सहण लाग रही है। जाण दे नहीं इसने। माँ बावली हो रही है के? थूकेंगे लोग अपने ऊपर, के कहेंगे? गांव आळे ने सब बेरा है अक किसा पां फेर है इसका, बेसां का। घर में बड़ते ही खागी मेरे छोरे ने। या अच्छा, कौन लुगाई अपना सुहाग उजाड़ के राजी होया करे? या होई, या होई, देखी नी, इब भी लाल रंग की साड़ी पहरी खड़ी है। माँ, लाल रंग की तो तू भी पहर रही, बाबू कोन्या। मेरी अर उसकी उम्र में फर्क सै, अर नौकरी करूं मैं तो। सोच में फर्क सै, उम्र में फर्क कोनी। तू नौकरी करे तो भी लाल पहरे है, अर वा घर तै बाहर ना जाती तो भी तू ना पहरण देती उसने। तन्ने भी घणी मेर आवे है ना उसकी। माँ, इतना भेदभाव अच्छा कोनी होंदा। के भेदभाव कर रही हूँ मैं? घर में के ना मिलता उसने? ठीक सै माँ। एक भी काम ढंग तै नहीं करती, नाश कर दिया नई साड़ी का। ये बदलने पड़ेंगे लत्ते। आ जा। तमन्ना। हाँ बाबू। आ जा ऐसे। भाभी ने क्यां तै लियाया? ते ले के आया बेटी, दुख में तै काढ के ल्याया सूं। फिर आड़े सुखी पाओगी या? ए, क्यों शर्म बाज रही है बाबू? उड़ै तेरी काकी है ना, 24 घंटे इसका ताने मारे, अपने खसम ने खागी, इस तरह की बात सुणन तै तो बेटी दो टूक अपना तो ये तो सारी उम्र सुणनी पड़ेंगी बाबू। आड़े रहणा कोई समाधान कोनी। अड़े भी तो भाई है, मैं रही, भाई रहा, फिर अड़े लोग ताने कोनी मारेंगे। यो समाज है, यो किसे ने ना जीण दे। तमन्ना, आपां नै समाज की लोगां की ना सुणनी बेटी, आपां नै अपणा बाळक सुखी देखणा है, दुख में उसका साथ देणा बेटी आपां नै। बाबू, मन्ने तो यो सांग अच्छा लाग्या नहीं, बाकी थारी मर्जी है। अर इसी बेहुदी या हो रही है जो मुंह ठा के आड़े आगी, पार तेरी थारे घर में पड़ेगी, आड़े कोनी पड़े। ए तमन्ना, ये उल्टी सीधी बात छोड़ के बेटी, ए न्यू तो बूझ ले तेरी ताई नै इस ताईं रोटी टुक्का, किमे चाह पाणी तड़के का पीण दिया है कि ना पीण दिया। लागी तू भी आंदी है वकील का ढाल कानून करणे। देख बाबू, मन्ने करी है राह सिर की बात, बाकी थारी मर्जी है। ए राह सिर आली बातां तो एक बार रहण दे बेटी। पहली तो है ना, चाह पाणी प्या, रोटी टुक्का खुआ इस बोड़िया ताईं, अर मैं जाऊँ प्लाट में भैंसां नै बांध के आऊँ हूँ। इतणा रोटी राटी खा ले बेटी, बैठ जा सुनीता, इसका तो रह। आप बणा लेगी, खा लेगी, जो इसने मट्ठे खाणे होंगे तो मेरे बस की बात ना है भूखोरी करना। शर्म कोनी आएगी कती भी? मुंह ठा के आगी, बाबू ने कही तू हो ली आगे आगे, के बात मेरे भाई पर डोरे डालण आई है के? तमन्ना, किसी बावली बात करण लाग रही है, मैं क्यों डोरे डालूंगी? वो भी भाई साहब तो मेरे जेठ लागे, बता। फेर जेठ लागे है तो सै तो कुंवारा ही, ब्याह तो कोनी हो रहा। तू भी नू बोलण लाग रही है। सही बोलूं मैं तो, मैं तो मेरा घर की सोचूंगी ना। वा ताई तन्ने अच्छी ढाल राख्या करती, अर जिस हिसाब के तेरे लक्षण है ना, उस हिसाब ते तो बहुत बढ़िया राखी है तू। अर फिर भी आगी, तू के सोचे है? आड़े काम ना करना पड़ेगा, बैठी ने टूक मिलेंगे? ऐ हैं, काम तो आड़े भी करना पड़ेगा। अर जुकर मैं कहूंगी, नुए चालना पड़ेगा। वा तो के बेरा किमे कह्या करती कि ना कह्या करती, पर मैं कोई कसर नहीं छोड़ूंगी। काम तो उस घर में भी करया करती मैं, बस कदर ना थी। अरे इस घर में भी काम कर लूंगी मैं, पर बस सुख शांति तै रहण दो मन्ने। फिर कदर हो जाएगी। और रह लेगी सुख शांति तै। म्हारी और शांति भंग करण आगी इस घर में। असल में जिस लुगाई का आदमी गुजर जा ना, उसकी कोई जिंदगी ना होती, उसने नू ही दर दर की ठोकर खाण ने मिल्या करे। जितनी आज मेरे ठोकर लागण लाग रही है, जिस हिसाब जगह ना मन्ने। हाँ, कोन्या पावै जगह। इसी लुगाइयां ने कोई जगह ना पाया करे। आदमी मर रहा है तेरा, तने विधवा की ढाल रहना चाहिए। अर तू देख, लाल होठ, लाल साड़ी, हरया ब्लाउज, क्यां तै? तो जो घर में कपड़े, वाए तो पहरूंगी। और के पहरूं? और तो बड़े छेछर कर ले है तू। अरे तेरे ते एक धोली साड़ी कोन ल्याई जा। ए क्यूंक बेहुदी हो रही सै? अपणे घर ने निकल जी, आड़े कोई जगह ना है, बता दी हूँ, कदे बाबू की बातां में आके पड़ी रह आड़े ही। आ तो गई मैं चाचा के घर, पर मेरी आड़े भी ना पड़े। ने बेरा माँ नै आज के करे? के कर दिया? सुनीता घर तै काढ दी। अर थारा काका लक्खी ने और भी बढ़िया काम करया। के? माँ तो उसने धमकावै थी, वो मरोड़ मार के अपणा घरां ले गया अर माँ ने भी वा जाण दे। करड़ा काम हो रहा सै। पहली गलती मेरी माँ ने कर दी कि वा घर तै काढ दी। दूसरी गलती वा कि वा पड़ोसियां के भेज दी। देख, क्यों बेइज्जती बना रहे हैं पूरा गांव में? पड़ोसी कड़े सै, तो थारा अपना ही कुणबा। कुणबा होया करे सा, हैं? तो उन्हां नू बेरा सै, विधवा सै, के तो घरां उरे राखणी के जरूरत सै, के तो घरां भेजे, इधर पारा पड़े। मैं मानू पड़ोसियां बरोबर, लेकिन जब काका लक्खी ना मान्या, जिद्दे तो गई होगी वा, अर वा भी ना नाटी, एक बार भी को नाटी, बल्कि मैं छोह में आई, मैं लड़ी उसकी मेर में माँ ने, अर माँ आप इतना भी ठोरा होया करती, नौकरी कर, नहीं तो नौकरी का दिखा दे हम। के करा जा, कि माँ गेली घुलां के? माँ गेली घुलांगे तो अपनी दोनों ने ताड़ देगी। अरे मैं माँ गेले कोन घुलण की कहंदी, थारा काका लक्खी ने जाके कहो, नु घर की बहू सै अर घर ने छोड़्या, तेरे लिए अच्छी लागै के? लोग के के बात बनावेंगे पाछे, अर बात मना टिकण देगी के उसने? वो आप बेशरम सै, लेके चाले, शर्म कोनी आंदी। जाके कहूंगा मैं, ठीक सै? अरे माँ का ध्यान रख, माँ का चिंगरा ना कर, ना फिर चिंगरा तेरे ऊपर। ध्यान रखण ने माँ ने के मोर चुगा है? ठीक सै, जाके आऊंगा मैं। करड़ा काम करा के काका ने भी। ले जेठ जी। ले भाई, ओ मन को था, बाजार में जाऊं था, किमे सामान लेणा है के? ना जेठ जी, सामान तो सारा ही है अड़े। कोई खत्म हो रहा होगा तो मैं बता दूंगी, इब तो कुछ ना लेना। कोई ना, देख ले और नजर मार लो किमे खत्म हो रहा। रसोई में सारा सामान है, और तमन्ना तै पूछ लो अगर कुछ लेना हो तो। मेरे तै क्यां तै पूछेगा? इसका बाण याद होगी जब तो पूछेगा। क्यों भाई, सही कहूँ ना? के बात, के बोलण लग रही है? सही बोल रही हूँ। आज तक तने कदे पूछी है, अक बेबे तने के चाहिए, के लेना है? लुगाई दिख जाओ बस गैल गैल हो ले। कही थी ना मन्ने, मेरे घर में तू कुटेपे करण खातर आई है, कर लिया ना अपनी साइड में। जा। बंद कर ले अपनी जुबान ने। क्यों? नहीं तेरे, किन्नू बता दे, क्या कमी छोड़ी तेरे तै? छोड़ी क्या की? करी के है पूरी? सारी कमी कमी है इस घर में। और सबसे बड़ी कमी या होगी कि या इस घर में आएगी, इसकी कदर होगी। थोड़ी घणी बोलण ला रही है, चुप हो जा, पिट जाएगी। मेरे तो हाथ लगाने की सोच भी ना लिए, गलती में ना हूँ मैं, गलती में तू और या, इसका मार लपड़। तमन्ना, आराम तै सोच ले एक बार, दो चार दिन खातर आ रही है, भाभी सै, नू नहीं बोल्या करदे। दो चार दिन का सिर्फ नाम सै, आड़े धरना देण आई है या, हाँ, सारा बेरा मने। तन्ने घणा बेरा है ना? ना, थम इसने इस घर में रख के ना अच्छा काम कर रहे हो। उस ताई की आत्मा कोनी दुख पाती होगी? तो फिर चली जागी आत्मा ना, हमने क्या कर दिया ऐसा? जांदी क्यां तै कोनी, आड़े गड़ गी। तेरे के पां पा टेके है? टेके है, मेरा घर में है। आराम तै बोल ले एक तो। चुप हो जा रे। देख ले, आज तक तेरी मेरी कदे लड़ाई हुई थी? तने मेरा डांट भी ना मारी, और आज तू थप्पड़ मारण ने हो रहा है। तो आज तक पहले तो कदे नू बोली भी कोनी। कोई ना जेठ जी। बोली भी आज है। बालक है, फिर के बात होगी? देखा, इतनी देर तक तू कितना ना बोली, बड़ी जल्दी बोल गई। कहीं ने जेठ जी, मेरे भाई तै दूर रहा कर, सीधी सी बात क्या है, चली जा आड़े तै जा। और आका तो इस तक में पूछण की जरूरत ना है। कि मैं कोन बूझता, मैं घर का सामान बूझता, और के बूझ लिया मन्ने ऐसा? हाँ, तो क्यों पूछा? घर का सामान मेरे कने पूछना, मन्ने बेरा है, आज तक इतना ही पूछण जाया करता के? ले बता फिर के लेना है? कोनी बतांदी, अपना पे लियाऊं मैं, चला जा आड़े तै। चले जा। और सुन, बैठक में रहा कर, आड़े आण की जरूरत ना है। तन्ने के दिखाई दे रहा है ऐसा? जो तुम दिखाण लाग रहे हो, गलत। सोच सुधार ले। इस छोरी का बेरा नहीं के दिखाई दे रहा भाई, के हो रहा है? समझ में ना आती मेरे तो। माँ। हाँ? के सांग बना रख्या तन्ने यो? हैं? के कर दिया बेटा? वा मेरे बड्डा भाई की बहू सै, ठीक सै, अर विधवा सै वा, वा तन्नै घर तै बाहर काढ दी, शर्म कोनी आई? गाम आले मन्नै थूकेंगे, ना कि तन्नै माँ। मन्नै थोड़ी काढी है, तेरा काका आप लेके गया है। काका कोनी लेके गया, तन्नै ताड़ी जिद काका लेके गया सै। तो अर फिर? तन्नै भेजणी थी, उसके बाप नै कहा वा रे, उनके घरां भेज जा रे, उनके घरां क्यों भेजी तन्नै वा? ना तो मैं भेजण आली अर ना मेरा कोई कह्या वा मानती। तेरा काका लेके गया अर वा जाण आली, वा ना नाट सकै थी। माँ, काका तो ले गया, अर तन्नै भेज भी दी, इब बेइज्जती हो है, उस तै कुकर बचांगे, तै वा बता दे, के करणा है इब? इमे के बेइज्जती हो थी? ई ढाल की लुगाई कित्ते ना टिक्या करै। पहले तो छोरे नै खागी, इब देख लिए उड़ै भी घर घाल लेगी वा। माँ, वा क्यों खागी बेचारी? तै एक बात बता, भगवान का जिद बुलावा आ गया तो आदमी नै जाणा पड़ेगा। किसे के बस की बात कोनी होंदी, उसके बस की बात हुआ तो वा जाण दे के उसनै। मेरे तो न्यू समझ में नहीं आता, अक सारां नै वा बेचारी क्यां तै लागै है। विधवा सै तो बेचारी सै। अरे माँ, इब तन्नै भेजणी है ना, तो मौसा तै बात कर, ठीक सै? उस तै बात करके ना, उसनै कह दे। हाँ, तो तमनै घणी शर्म आवै है ना, अक वा उड़ै जा रही है, तो इस घर में तो मैं भी ना बड़न दूं। फिर? कर ले तेरे मौसा तै बात अर बुला ले, ले जाएगा उसनै। मतलब तू घर ना ल्यावै कोनी उसनै माँ? मैं ना बड़न दूं, इसी निरभाग नै मैं क्यों रखूंगी अपणे ढूंढ में? ले, ले, ना मौसा तै बात करने दे। हाँ, तो कर ले। अरे ये छड़े भी बारे बारे काट लिए, समय भी कोनी। ये सुनता है। अरे, समझ्या। फोन किसका आ गया? दीपक जी। हेलो। मौसा राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सूं बेटा मैं तो। और थारे तै बात करनी थी, घरां आ जाओ। बात करनी थी, घरां आ जाओ। के बात बेटा? तावले आइयो इब्बे, ठीक सै? हेलो। तावले आइयो, घरां बात करनी सै। के बात होगी भाई इसी? छोरी सेती तो कोई आड़ बात नहीं होगी सै। बेरा ना, मेरा तो कालजा पकड़्या गया। चाणचक फोन भी काट दिया, पूरी बात भी कोनी बताई। हैं? कोई न कोई बड़ी ए बात होगी, जिद्दे फोन आया सै, ना तो फोन आया कोनी करै तावला, अर आवै तो राजी खुशी का आया करै है। चंद्रपाल सोचै ना, चाल, इनकी बात सै, चाल के देखणा पड़ेगा। थोड़ी गर्मी आज तो हुमस बन रही है, सांस नहीं आ रहा गर्मी में। ओहो हो हो। जमा जी लिकड़्या जा था। कुछ तो होया। बेरा ना के बात सै। ना तो घर लेणा भारी हो गया। के कहाणी पावैगी अर के ना। चाल के देखूं दिखा। चौधरी, राम राम जी। राम राम। सुनीता कड़ै है? कित हो थी, शर्म सै उसकै, जा रही है पड़ोसियां कै। अर दीपक का पड़ोसियां कै? हाँ, उड़ै लक्खी कै जा रही है। पर तू ब्याह तो उरै राखी है, पड़ोसियां के करण गई? फिर या बात तो तेरी छोरी कै समझ में आणी चाहिए ना, जो कोई कहे उसकी गेल गेल हो ली है। तो बात भी होई होगी किमे जी, बात बताओ। बात के हुआ थी? किमे कमी है के उसनै इस घर में? अर सोचणी तो चौधरी तन्नै भी चाहिए। उका गोदी ना आंगली ना, आड़े छोड़ दी तन्नै छोरा मरी पाछे भी। न्यू कोनी के अपनी नै ले जा अर किते और फूक दूं। तो ब्याह पाछे तो ये छोरी की ससुराड़े होया करै सै। अरे उसमें काका, माँ का कहना ठीक सै। एक बात बताओ मन्नै, मन्नै सुनीता घणी अच्छी लागै है, लेकिन जब उसका आंगली ना, गोदी ना, बालक ना, धणी ना, किम्मे कोनी, अर जब थमनै नू बेरा के उसकी सासू उसनै देख के राजी कोनी, तो थमनै क्यों छोड़ राखी उरै? हाय बेटी, सासू देख के राजी कोनी, वा तो नू कहा करती, मेरी सासू तो बहुत अच्छी सै, मन्नै बाबू सुथरी ढाल राखै है। मन्नै अच्छी क्या नाम की लागेगी? डाकण वा मेरे छोरे नै खागी। चौधरण, किसी बात करो सो, छोरे नै खागी, वा के डाकण सै, वा तो भगवान की मर्जी सै, जिसके जितने सांस सै, बस नू ला लो, तेरे बेटे के इतने सांस थे, म्हारा भी तो किमे लागै था। हाँ तो इब वा म्हारे जड़ी गई के? न्यू बता, किसके सहारे राखूं उसनै? नू कहा करें जी स्याणे आदमी, बेटी की डोली उठ के जड़ै सासरे में आ जा ना, तो अर्थी उड़ै तै लिकड़्या करै सै। तो इब एक बात बताओ, बेटी की घर में पार पड़या करै बाप के, अर मेरे तो कोई सै भी कोनी। देख चौधरी, चाहे तू ले जा अर चाहे उन्हां कै छोड़, मन्नै इस बात तै कोई मतलब कोनी, पर इस घर में उस खातर कोई जगह कोन्या। तो माँ, चाह पाणी तो पी लेण दे यार पहले। बेटी, किसी चाह सै, कम तै कम उरे तो राख लियो अरे, मैं आऊँ अर इतने तो बाट देख लियो अरे। किसकी मानै है वा? किसे की सुणै है के? आपकी मर्जी तै गई? हाँ, अपनी मर्जी तै गई। अर अपनी छोरी नै तू ले जा, म्हारे पर उखाड़ ना होवै उसकी। बात साची है काका, माँ नै सुनीता ताड़ी कोन्या, माँ नै बस उस पर गुस्सा करया था, लेकिन जब काका लखी नै उसतै न्यू कही ना के चाल, तो वा सुट सुट चली गई, उसनै माफी कोन मांगी। कोई बात कोन बेटी, अर चौधरण वो बाळक सै, ज्ञान कोनी उसनै, उसनै तो मैं राजी करके ले आऊंगा, अर मेरी बात वा टाळै कोनी, फिर उसनै उरे राख लियो। तो जब का ना, जब वा आवेगी, तेरी छोरी में घणी अकड़ है, झुकणा ना चाहती वा। मेरी बात नै कोन टाळै, मैं जो कहूंगा ना उस तरह करेगी, बस तमने उसनै आड़ै राख लियो बस। देख चौधरी साहब, इस घर में तो मैं राखूं कोनी, ठीक सै? तू अपनी नै गेल ले जा, उड़ै रहवैगी तो म्हारी बेइज्जती होवैगी। चौधरण, किसी बात करण लाग रहे सो, उड़ै लोग कोन थूकेंगे? हाँ, तो फिर यही बात मैं कहूँ, उड़ै रहवैगी तो लोग थूकेंगे म्हारे पै। तन्नै के, तू तो चला जाएगा अपने घरां। नहीं, मेरे घर नै ले जा तो ताम ही उरे रखो ना। तेरे घर में ले जाएगा तो क्यों थूकेंगे? लोग न्यू कहेंगे, अक बेटी देख बाप कै पड़ी सै। बेटी विधवा हो रही है, किते और भी ब्याह सकै है, इब की उम्र अच्छी ना हुई है, पर आड़ै कोन राख। ब्याह तो दूंगा, लेकिन छोरी तै तो बात करूं कम तै कम, जिद्दे तो बेरा पाटेगा अक वा दूसरा ब्याह करेगी कि ना करेगी। तू करके देख ले बात, म्हारी तो किमे वा सुणती ना। ठीक सै चौधरण, मैं बात करके नै अर ल्याऊं सूं उसनै उरै। हजार बार न्यू कह ली अक इस घर में ना बड़न दूंगी, फिर भी आखिर में न्यू ए कह के गया है अक ल्याऊं हूँ आड़ै। गए थे पर मेरे भाई कान्ही, के रहा? बड़ी में बात। गए थे के जी, फोन करया अर मैं तो भाज्या भाज्या, मखा बेरा कोनी के बात होई। इब उरै आके कहाणी का बेरा लग गया। हाँ, अर वो तो न्यू कह सै आपका तो कसूर ए कोनी मानदे, न्यू कह सै अपणा आप गई सै छोरी। हैं? आपे आई सै तो यो मेरा बाबू भी इसा ही हो रहा है, जो इसनै ठा ल्याया अर या इसकी गैल आ गई। गलती तो असल में मौसा थारी छोरी की है। बाबू नै कही अर या आगी, अपणी नै समझाओ और ले जाओ आड़े तै। बेटी। तमन्ना, तन्नै बेरा है कौण बैठा आड़ै? हैं? इब तेरा बाबू एकला कोनी, तेरा मौसा भी बैठा है। अर शर्म लिहाज कर ले किमे, बाहर के आदमी आगे किस तरह बोल्या करें। आप तै कोन्या आई, काढ़ी है उननै, जद मैं ले आया हूँ। अर इस बात का मन्नै ही बेरा है, मेरी छोरी इसी खोटी कोनी अक जो आप तै आवै। उन्नै या सताई होगी ना, जिद बेचारी के करै। रहण दे ना मौसा, क्यूं पुल बांधण लाग रहा है बड़ाइयां के? जै इतनी भली हो ना, तो सबसे पहले तेरे घर की देळ देखै, म्हारे घर में कोनी बड़ै। तमन्ना, अपणा घर नै जा रहे दुख पड़ै जिद, या देळ बीसैगी है। आई समझ में? बातां तै किमे ना हो बाबू, क्यूं झूठी वो करण लाग रहा है? बेटी, इस पै तो पहले दुख पड़ रहा सै, या तो राम नै मार राखी सै, हाँ, इसनै वो मारण लाग रहे सैं। चौधरी साहब, इब किमे बात भी बणी होगी, किमे कही भी होगी उननै। ये मैं तो न्यू कही थी जी, मखा मेरी बेटी है, मेरी कह्या मोड़ै कोनी, मैं मना के नै अर ले आऊंगा, तम राख लियो। न्यू बोले उरै तो ले आइयो ना, के तो इसनै उरै राखो थारै, अर के थारे घर नै ले जाओ। तो थारे घर नै ले जाओ, हम ना रखां। ए बेटी, तमन्ना। सुण तो सरी बात, मैं घर नै ले जा, मैं एकलपा आदमी, हैं, कोई कोनी, मैं जा दिहाड़ी मजदूरी करूं, गेल नै या एकली रहेगी। फिर मौसा? किमे 19-20 बात होगी बेटी, लेणे के देणे पड़ जाएंगे। तो मौसा न्यू भी तो देख, म्हारे भी घर में कौण है? मेरा एकला बाबू है, मेरा भाई सै, कल मेरा ब्याह कर देंगे, फिर कौण रह ठीक सै बेटी, कोई बात कोनी, मैं मेरी बेटी नै ना ले जाऊंगा, उड़ै देखी जाएगी, जो भगवान चाहोगा ना, वो बनेगी। चौधरी साहब, मैं बैठा हूँ, मेरी बेटी की कोन्या चालै, तू ले जाओगे अर क्यूं दुख पाओगे? ठीक सै, एक बेटी है मेरै, एक बेटा है, दूसरी बेटी या रह लेगी, उरै रहेगी। मैं न्यू सोचूं जी, इसकी वजह तै थारे घर में कोई एतराज नहीं हो बस। क्यों होगा एतराज? माणसां का एतराज होया करै के चौधरी साहब, किसी बात करो? मन्नै सै, एक काम कर बाबू, बाहर जो नेम प्लेट लगा राखी है ना, लखी निवास स्थान, उसकी जगह लिखवा दे अनाथ आश्रम। सारे बालकां नै लिया तमन्ना। अर सारे छोरियां नै पाळ ले। सांस बंद कर ले, ठीक सै? यो फैसला तेरा बाबू लेण लाग रहा है, अर इस फैसले के ऊपर ना हो। काम में ना हो बाबू, सच्ची बताऊं तो मैं। तू जा, भीतर चौधरी साहब। बाबू, तेरा यो फैसला गलत सै, इसनै बदल ले। यो फैसला कोनी बदलूं मैं। मैं यो फैसला कर दिया मन्नै। एक बाप का रे उसकी बेटी का दुख देख बेटी, समझ गई? पर तो बाप मरया थोड़ी सै, जीवै है बाबू। हाँ। कल नै तेरी छोरी के गैल ऊंच नीच होगी तो कोई राख लेगा के? कोई कोनी ओटै। तमन्ना, लाग रहा है। इसकै इसकी बेटी सिवाए सै कोई बिचारे कै? सै के, इसके खुद के टूकां नै सांसे हैं। आया दिखे, करवा दिया होगा नाश है, मिलगी शांति में। अरे सारी जमीन सबके नाम करवा लिए तू है। चौधरी साहब। मेरे भी धक्के मार दिए थोड़े दिन में। चली जा। चाचा, मेरी वजह से अपने घर में ना कलेश करो। जब मेरा बाबू कहने लग रहा है ना कि मैं ले जाऊंगा, हाँ। बेटी। तो मैं चली जाऊंगी। क्यों चली जागी? अरे तन्नै बेरा तमन्ना का। चौधरी साहब, 2 मिनट की है, 2 मिनट छो करया, बालक सै, इसनै के ज्ञान सै क्यां का, इसकी बात का बुरा मानण की मासो जरूरत कोनी। बुरा तो कोनी मानदा जी, अर तम तो घणे भले आदमी सो, लेकिन मैं न्यू सोचूं सूं, थारै इसकी वजह तै सै ना कोई दिक्कत नहीं आवै बस। कोनी होवै चौधरी साहब, कोनी होवै, 1% भी आँच कोनी आवै, अर ना तमनै कदे उलाहणा मिलै। सुनीता, जब उरै जाके थारे घर नै कदे न्यू कह दे ना, अक उस घर में मन्नै यो दुख सै, तो मेरे एक वळ की मूछ पाड़ लियो। बस तो चौधरी साहब, बस मेरी बेटी है ना, सुखी रह जा, चाहे कठै रहो। ए और तमन्ना, किन्ने कोनी चाहिए मन्नै। चाय बना तेरे मौसा खातर। ताई, ए ताई, ताई ए। के हो गया? क्यां तै चिल्लाण लाग रही है? ना, जै चून ना था तो बता देती, भई म्हारै तो खत्म हो रहा है, म्हारै तो पूर कोन्या पड़ती। थारी बटकी कटोरा लेके मैं भीख मांग ल्याती। के बात होगी? तू के कहण लाग रही? मेरे किमे समझ में ना आई। वो अपणा चून का बोरा म्हारे घर में भेज दिया, शर्म तो थमनै कोनी आई। हमने क्यों भेज दिया? तेरा बाप ले गया था चौड़ा होके चून। तो बेटी मन्नै इसा लागै है थारै खत्म हो लिया। म्हारै तो कोनी खत्म होया, म्हारै तो न्यू का न्यू है, पर ये थारी आच्छी बात कोन्या। जब ना बहू डांटणी आवै थी तो ब्याहणा जरूरी था छोरा? तो थारी आच्छी है के? तेरा बाप म्हारी बहू नै क्यों लेके जा था? हाँ, तो बाप तो ले गया और बेटी उलाहणा देण आ गई, क्यों ये अच्छी बात होई? डांट लेती अपणी नै, जे तेरी थी तो। तो तन्नै क्यों बड़न दी? घर तो थारा भी था। मन्नै तो धक्के मार राखे हैं कदे के, पर आफड़ा घणा ए मारया बैठी है। मेरे बाप नै के बेरा के घुट्टी प्या राखी है जो उसनै घर तै बाहर तो अपणे बाप तै मार टक्कर फेर, आड़ै के करण आई है? मैं करण नू आई हूँ, अपणी बहू नै ठा के ल्या अपणे घर में, मेरे घर में उसकी कोई जगह ना है। मैं क्यों ठा के ल्याऊं? तेरा बाप ले गया था और वो छोड़ के जागा, और ये तो मैं बड़न भी ना दूं। जब कसर रह रही है ना ताई, तो एक काम कर, तू भी चल म्हारे घरां, तेरे जोगा तो चून सै ही। मैं इतनी फालतू कोनी म्हारे घर तै, ठीक सै? फालतू तो वा बहू ए थी जो काढ दी बेचारी धक्के मार के। बड़ी बेचारी लागै तो फेर राख ले नै। राखां कोनी, कुण भुगतेगा, कुण खर्चा ठावेगा इतना? म्हारा म्हारा उठ जावै, थोड़ा है के? तेरे बाप नै बूझ, कुण खर्चा ठावेगा? ना म्हारै तो रहण ना लाग रही थी वा। असल में तू तो मन्नै बतावै के की, खर्चा की मारी तो तन्नै काढी है। इब तू चाहे इस बात नै किम्मे ला ले, और मैं तेरे की ढाल छानी ना हूँ, ठीक है? तो काम है मन्नै, आगी तड़कै तड़कै उलाहणा लेके, ड्यूटी पे जाणा है। दिखूं के? मन्नै भी कॉलेज में जाणा है, बड़ी आई ड्यूटी आली। न्यू तो कोनी जावै, ये तो कोनी राखै इसनै। इसका मतलब म्हारे गळ में सांप घाल दिया इस बाप नै तो कती। ओहो, जीवै है के इबै, मरी ना है। कितने घर घाल के मरेगी आखर में। माँ, न्यू भी क्यों बोलो हो? आज जिस दिन मौत आई होगी तो उसनै कोई ना टालनी है। तो धोक पूज करे तै किमे फायदा कोनी, जो कर्म लिखवा के आ रही ना फूटे ओड़े, वे तो भुगतणे पड़ेंगे तन्नै। तो भुगतण लाग रही माँ, और क्यूकर भुगतूं? दर दर की ठोकर खाण लाग रही मैं। तू तो अपणे कर्म भुगतै है, फेर म्हारे सिर किस किस गेल फड़वावैगी? कदे तो तू अपणे बाप नै बुला ले है, कदे तमन्ना उलाहणा लेके आ जा है, कदे मेरे बालक मेरे खिलाफ बोलण लाग जा है। के करेगी, के करके मानेगी तू? मरती क्यों ना? तो माँ, मेरे तै एक गलती तो गिणवा दे, कितनी या गलती है? ऐसा कौन सा कसूर कर दिया? इसी कौन सी गलती कर दी मन्नै जिसकी सजा मन्नै मिलण लाग रही? गलती तेरी कोन्या, गलती तो म्हारी सै। बेरा ना कुण सी अशुभ घड़ी में ब्याह कर ल्याए थे तन्नै। इतणे ताने सुणे पाछै तो आदमी ऊं मर जावै, पर ना, तू नहीं मरेगी, तू तो एक आधे नै और लेके मरेगी। इब तो सांस आ रहा होगा। गई थी उस दिन चाचा की गेल गेल होके, जित आदमी देखे नी उड़ै चाल पड़ेगी। नाट ना सकै थी उसनै, हैं? असल में तू तो मौके टोहवै थी घर तै बाहर लिकड़न के, तो मिल गया होगा मौका। मन्नै तो उस घर में भी सुख कोना था माँ, और ना इस घर में सुख। बस अपना टाइम काटण लाग रही हूँ, कोई काटण देगा तो। तो न्यू चाहे कितना ही ढूंढ बदल ले तू, निरभागा इतनी पैदा हो रही है, अक जिस घर में जा है, ओए घर घाल दे है। तड़कै तड़कै और दर्शन हो गए, बेरा ना आज किसा क दिन जागा, निरभाग किते की। देख तो बाबा, के के सुणन नै मिलेगा। इसी भी के किस्मत माड़ी लिख दी मेरी, जो मन्नै दो पैरां नै ठिकाणा कोनी, जो मेरे दुख सुख में साथ देणिया कोनी, कोई मेरी दुख सुणनिया कोनी। अर इब तो मैं उस घर में जांदी भी कोन्या। ये भी क्यों सुणाण लाग रही है मन्ने? किते तो बस लेण दो। मैं किसे ने कुछ कहती भी कोन्या। बाबू, म्हारे घरे सही बताऊं तो इतनी गर्मी होया करे, अर जमींदारा काम कती नोच ले, मरणा रहंदा कोनी, अर कसर रहंदी नी। अरे, सब क्यां में इतना दुख सै अमित। कई दिन हो गए, एक बात घूमण लाग रही मेरे दिमाग में बेटा। ये बाबू देखिए, गाल बनाया भी है। हाँ, बनाओगे भाई नरली भी। अरे, तैयारी कर रखी है। ये गाल बरगी बात बता दी मैं तन्ने। हाँ, ठीक है, के बताओ, बताओ। मेरे दिमाग में एक बात। बताओ। जै तेरा बाबू तेरे को सलाह दे, उसने मान ले के ना मान ले? बाबू थारी के ना माने, आज ठीक है, ठीक है। भाई, देख सुन, इसने बात तेरी ताई तो राखी। हाँ, हैं? रखा ही के, पर मेरी ताई तो सही बताऊं ना बाबू, पर ने किसी लुगाई सै, बता नू थोड़ी होया करे। अरे छोड़ उसकी रामायण कोन करनी अपन। अरे बेटा न्यू कहा करे, विधवा लुगाई का बोझा बोझा बैरी हो जाए। लुगाई का तो भी झाड़ झाड़ बैरी हो है। हाँ। पर विधवा ने दो झाड़ फालतू हो जाए। वो सही कहा बाबू, या बात तो मैं शुरू तै सुणता आण रहा हूँ कि नू भी होया करे। अब या कहानी सही में देख ली। देख ले बेटा, या बात देख के तो मैं तेरे तै बात करना चाहूँ। देख, काल नै तो मन्ना ने ब्याह के घाल देंगे, फिर या बहू एकली रह जाएगी। अर इसने जै आपां न्यू रखांगे, तो लोग बेरा ना के के कहेंगे, नरे तो हल्लम लाओगे, हैं, या न्यू सै, न्यू सै, इसकी इज्जत पांगले ठाओगे। अर मैं न्यू चाहूँ हूँ, इस बहू की इज्जत पांगले नहीं उठनी चाहिए, क्योंकि तेरी ताई हर के जिस दिन मैं इसने ल्याया था ना, उस दिन बहू नहीं, बेटी मान के ल्याया था। अर जिस बाप की बेटी की इज्जत पांगले उठ जाए ना, तो बाप का कितना दर्द होगा। बाबू सही कहा है, बेटी की इज्जत पांगले उठ जाएगी ना, तो बाप का तो मरना ही हो जाएगा। तो बेटा देख ले, सुनीता का बाबू तो उसका पाप का बाप सै, अर मैं धर्म का, अर मैं न्यू चाहूँ हूँ, इस बहू का मैं तेरा लत्ता उठा देना। बाबू किसी बात करे बाबू, तुम, मैं तो जेठ लागू हूँ, तुम देख तो ले भरनू। भाई, एक बात बताऊं, दुख बेरा ना किस में आने पड़े। अरे बेटा, अपनी इज्जत बचाण खातर आदमी ने के तै के करना पड़ जाए, हैं? बाबू, मन्ने तो ठीक सा कोन लगता, बाकी थारी मर्जी है, के है? मर्जी तो भाई सही है। अरे ये काम इब तो थोड़ी है, सदा तो होंदे आए भाई, हैं? देख, तो बाबू घाल लांगे अपने घर की बहू और किसे घर में जागी। अरे ईब कम तै कम घर तै घर में आ रही है। अरे यार रह लेगी, जी लेगी। अर जा आगे जाके है ना, जब तेरी ताई बरगी मिल गई ना, तो पायां ठोड़ कोनी भाई। अर अपने घर में तो सुख शांति तै रह लेगी। मैं कोन देख सकता भाई, इतनी लायक बहू सै। तो बाबू, सेवा पानी तो अभी भी करना लग रहे हाँ। भाई, जिंदगी बहुत लंबी हो बेटा, न्यू नहीं कट्या करदी। समझदार नै इशारा काफी हो है। जो मैं कहण लाग रहा ना, उस बात का मन्ने पक्का जवाब न्यू दे, अगर मैं इस बात ने कर दूं कि नहीं कर दूं। बाबू, मर्जी है थारी, देख लो क्या करोगे, थार पे बात है। मैं ठीक सै, मन्ने सुनीता के बाबू तै भी जबान दे रखी है, और आज मेरे बेटे ने मेरे तै इशारा दे दिया। जेठ जी। हाँ भाई। के बात होगी, क्यूकर चिंता में बैठे हो? चिंता तो के चिंता होती? फिर भी कोई बात होगी हो तो। बस चिंता तो एक लोन सा हो था, और बात बन नहीं रही, बिगड़ गई बात, बेरा नी के सिस्टम लग जाए बीच में। वो तो ताकि मैं काम धंधा शुरू कर लियो और फिर एक बार दोबारा जाके चेक करवा लेते। कोनी, चेक के करा लूं, बात बनी है कोनी यार, बनदी भी कोन लगदी, बिगड़दी लागे बस। नाट तो गए थे वे, आनाकानी कर रहे हैं। तो वो मन्ने कहूँ थी, मैं विधवा ही तो हुई हूँ, उस घर में तो मेरा हिस्सा थोड़ी न गया है, थारा भाई का हिस्सा तो है, तो उस घर में जाके एक बार बात कर लियो, मेरा हिस्सा मिल जाएगा, उसने बेच के ना जो रुपये आओगे उससे तो हम काम शुरू कर लियो। देख लो के है, के नहीं, बाकी देखना के हो था, वो भी तो उस घर में पैदा हो रहा है और मैं भी इस घर में ब्याही आ रही हूँ, हिस्सा तो ले सकूँ ना, यो तो मेरा हक है। बात तो थारी कितनी कितनी जायज है, चलो वो कर लें बात। बाबू ने भेजूंगी मैं, एक बार जा आऊंगी उड़े। अब बाबू जाएगा, बाबू बात करके आओगा, अपना तो किसी आई कही दे और ना बताओ साची। ठीक है, एक बार बाबू ने भेज के ना और फिर बेरा पाड़ लियो हूँ, जो हिस्सा मिल जाएगा तो उसने बेच देंगे, फिर कर लियो अपना काम शुरू। ठीक है। ठीक। बात तो ठीक सै। बात बन जा तो काम शुरू हो जाएगा, घर गुजारा दाम हो जाएगा। के धरा जमींदारा में, इतना एक कमाई है जितने लायक जे है, इन्हें दुख तकलीफ कोनी होगी, इनके नाम दब के काम शुरू हो जाएगा। मैं न्यू कहण आया था, अक सुनीता का किमे हिस्सा है, वो उसका नाम करवा दो ना। इब समझ में आई मेरे, अक सुनीता ने तू क्यों लेके गया था, इसे खातर इतना लालची हो गया तू। भाभी, लालच कोन्या मन्ने। मेरे तै तो सुनीता जिक्र करे थी, अक मेरा किमे हिस्सा है, वो लिया बाबू। माँ। काका ठीक कह है, सुनीता कोई दूसरी जगह थोड़ी ना गई है माँ, जब ब्याह करवा के जावे किते और तो भी अपन सोचां घर की घर में सही। तो ये क्या नाम का हिस्सा? इस घर की देहळ पर रहती ना तो 100 हक थे उसके, इब कौन सा हक उसका? माँ, इसमें उसका हक की कौन सी बात है यार, उसका हक तो सही, वो तो उसे देणा पड़ेगा। ठीक है काका। माँ, वा सही कहण ला रही है, दे दे हक, इतना ए हक सै, आधा किल्ला आवैगा, दे दे उन्नै भी। वा किमे न्यारी तरकारी है के? अक दो दो हक बरतेगी वा, हैं? किमे दिक्कत ना होंदी माँ, उसका था तो उसका कर्मा में सै तो चला जाएगा। देख बेटा, जब तमने थारा देना है तो बेशक दे दो, मैं तो उसती एक फुट्टी कौड़ी नहीं दूं इस घर में तै। माँ, किसी बात करण लाग रही है? इतना अहंकार अच्छा कोनी होंदा माँ। Our new बता नै, जब देवर जिंदा होंदा तो भी तू सब कुछ देती। हाँ, तो जब तो मेरे बेटा का सब बकम था, तो हक था उसका। तो माँ, इब तो तन्नै उसका सहारा बनना चाहिए। आई तो तेरे बेटे गैल थी ना, जब वा मर जाती तो तू देवर ने कुछ ना देती? देती ना सब कुछ। इब काका आ ए गया पां ठा के नै, तो के बात? ओ भाई। काका तो आवेगा, काका का तो हक जाण लाग रहा है, यो तो अपने लालच में आया भाज्या। भाभी, थारा मुबारक, मैं अपने लालच में ना आया, मेरे तै सुनीता ने कही ना, उतनी बात तेरे तै पहुंचाण आया हूँ, क्योंकि वा भाई, तो उस टाइम बेरा ना के के सुणावै, बस इस मारे मैं आया हूँ कि रोळा ना बधै। से बेशक ना दो, मेरा कहता है ना, बस तेरी है जमीन, उस समय कमा खागा। हाँ, तो उस समय कमा खा लो, म्हारे पे ध्यान ना धरो तम। कोनी धरदे भाभी। हाँ, कड़े कदे राजी हो रहा हो, छोरा मर गया तो थारा आ जाएगा हक। मेरी माँ का दिमाग में किसा होंदा जा है, थम जाओ घरां, ना बिन खामना और किमे बोल देगी। भाई देख दीपक, न्यू ना सोचिए काका का लालच है, बेटा मन्नै कोना चाहिए, म्हारा मन म्हारा ठीक गुजारा हो रहा है, और उनमें ना होगा ना तो गांव बड़ा ही पड़ा है। लालच है तो क्यों थूक पिलाउन लाग रहा है? आज तो बटन लेके बोलेंगे। कोई बात नहीं काका। ठीक सै भाभी, तने तो बोलना उल्टा। माँ। हाँ, उल्टा बोलना है, सारी जानू मैं, सब पहचानू तमने। आए माणस की बेइज्जती नहीं करया करे। कोई बात ना, ये चीज आराम से भी नहीं होया कर माँ, तम तो किसे की बातें कोन सुनते। के बात सुनूं? मैं कोई पागल हूँ के? मन्ने नहीं बेरा अक मेरे बालकां खातर के गलत है अर के ठीक सै। माँ, तने सारा बेरा है के सही के गलत सै, लेकिन सुनीता कानी तो देख, उसकी गलती के है? सुनीता का बालक होंदे ना, तो सबके मुस्से का था। तो तू अपने ना मरती, क्योंकि वे बालक तेरे पोता पोती होंदे, वा बिराणी जा इस मारी। स्याणी, रहने दे, माँ तै कहने का कोई फायदा कोनी। माँ कदे भी ठीक डिसीजन ना लेती। तुम अपना काम कर ल्यो, मैं जीऊँ ना इबे, मन्ने बेरा के करना है अर के नहीं करना। कर ल्यो। ए माँ, तै जी जा बस, ठीक सै। बस तेरी उम्र लंबी हो रहा, म्हारी उम्र भी तेरे लाग जा, पर ये कलेश छोड़ दे। बेटा, बेरा नहीं सुनीता ने थारती के घोल के प्या दिया सारे ती, जो सारे उसकी इतनी मेर लेवे हैं। घर का सदस्य है माँ, न्यू किस्ता काट दे। अर तै भी बिन खामने कलह करण ला रही है। ठीक सै काका आ गया था, ये भी क्यों जा जा करण रही, जा कर ले आराम। काट दे क्यों ना, निर्भाग आदमी ने जितना दूर कर दे ना अपने तै, ना माँ। उतना बढ़िया हो है। तै निर्भाग थोड़ी है, निर्भाग तो हम सां, हैं? जा, कर ले आराम, दुख पागी होगी। करवा रख्या आराम मेरा तो। आया है एक और। बैग रह गया माँ तेरा उरे, बैग तो ले जा। कि बालक भी रोई जा है, या के वजह इनका है? स्याणी देखन है, माँ का के दिमाग मारी है, उसका हक सै, पकड़ा दे तो ठीक हो जा काम, ना तो थारी माँ ने तो उल्टी सोच है, ठीक सै, और किसे की मानना कोन्या। ये बाहर छोरा रोण लाग रहा, मजाल है जो उसने ले ले, और में खराबी आ जाएगी अगली का, मानना कोन्या किसे की भी। किसे के ना मानना, ये बोलो जमीन दे देगी ना तो सुख पाओगी। बेरा के आए पड़े सै, किसे खा तो। पूत कपूत की आए है ना, भूंडी लाग्या करे। और मैं न्यू कहूँ कि जितनी तावली आपां इसका हिस्सा दे देंगे ना, उतना ही ठीक रहेगा। माँ की बात है, माँ के ना कितनी फायदा कोनी है। स्याणी सोचूं तो मैं भी न्यू सूं कि आए ना पड़े, उसकी जमीन सै, उसका दी जा, भड़कबाजी ना रहे। माँ ने ऊपर एक ऊपर कोर्ट कार्रवाई करो और माँ ने समझा के और उसकी जमीन उसका नाम करवाओ, ठीक सै? इसमें फायदा कोनी, किसे का रखा चाहिए, दो फूड हो, देओ अगला ना। राकेश नंबरदार तै बात करूंगा। हाँ। वो करो किमे न किमे जुगाड़, उस पर कई आदमी सै कोर्ट में, वो सो झगड़ा करवा सके है। माँ के कितने कितने साइन करवाएगी ना, तो ये बात बन जाएगी। पूछूंगा उससे, तड़का फोन मिला के ना। नू क्यूकर ब्याह कर दोगे? मैंने कही थी ना, थम मत ना राखो इस घर में, मत ना राखो। वो ए काम कर दिया ना, जिस बात का मन्ने डर था। छोरी, तेरा उस दिन की घणी जबान नहीं हो रही है। समझा समझा छक लिया तमन्ना, मन्ने न्यू ना बेरा था, मेरी बेटी अपणा बाप के स्यामी इतनी भी बोल जाएगी के। स्यामी बोलूं हूँ सही में, नहीं बाप का आज तक उफ भी ना करी, पर बाप क्या करण लाग रहा है वो भी तो देखो। और तू रे, बढ़िया लाग थी ना तेरी तो, ये प्रथा कुकर कर लेगा तू, बड़ा राजी हो गया। हाँ, कुकर भर ली तने। आंट का कोई मोल कोनी आ रहा तमन्ना, अर तू इस बात ने समझण कोन लाग रही। आंट सही है कोनी, जब राजी खुशी इसका बाप इसने लेके जाण लाग रहा था, तो अपणा पटो था छोरा भी, म्हारे घर में क्यों? यो काम तो तू करण लाग रहा है बाबू, या बहू सै, अर वा भी पड़ोसिया की, अपणा घर की कोनी, जो बेटी बणा के इस घर में राख लेगा। वो पड़ोसी कोन्या, तेरा ताऊ था, और वो जो मर गया ना, वो तेरा भाई था। कि मैं तो इस भोभरा में बाड़ ले, हैं? इतनी न्यू पढ़ाई लिखाई सै के मन्ने, कति अक्ल नाम की चीज ना रह तेरे में। अरे बाग है ना, इस बात खातर एक शब्द भी नहीं बोल देगी तेरा मुंह तै, नहीं तो अच्छा नहीं होगा छोरी ले। अच्छा हो चाहे बुरा हो, मैं तो बोल लूंगी बाबू। अरे मेरे सारे अरमान रह गए, के के सपने देखे थे मैंने, भाई का ब्याह में नए नए कपड़े लेके आऊंगी, नाचूंगी, दिन रात डीजे बजावांगे, डांस करांगे। अर वे सपने कित गए मेरे, रुल गए। अर तू रे, तेरे कोई अरमान कोनी। आ घोड़ी पे बैठूंगा मैं, एक बारी बैठा है घोड़ी पे, ठीक है, अर तू इसने चुन्नी उड़ा के लिया होगा, तेरे सपने के के? तमन्ना। मन्ने बाबू की इज्जत खातर करया जो कुछ भी करया है। रिश्ते ने उकसा मत ना, आग मत ना लावण में, बणन दे। अर तन्ने नए लत्ते ल्याणे हैं ना, बेटी वो ले आइए। मेरी बेटी ने 5000 के लत्ते दिवाण का है ना, 10,000 के दवा दूंगा। मैं कोनी चाहिए, मैं राजी नहीं इस ब्याह ते। अर या अपसगुन नी है, उस घर में बड़ी तो उनने खागी, ये भी इस घर में बड़ जाएगी ना तो इसने खा जाएगी। इब चुप हो जा, चुप हो जा, ना घेटी भींच दूंगा। हाँ, चुप हो जा। मानदी ए कोनी टिंगरी, 50 बार समझा ली, मत ना बोले, मत ना बोले। बाबू, बेरा कोनी इसने क्या दिखाई दे रहा है। शुरू दिन ते न्यूए लागण लाग रही गल्ला है। डटदी ए कोनी, शर्म लिहाज सब की बेच खाए इसने तो। अरे कोई ना, इसकी बात का के बुरा मानना है, बालक सै, तने बेरा सात घड़ी करया करे या गुस्सा। और सुनीता, बेटी, मैंने बताओ, गया था मैं उड़ै, तेरी सासू धोरै, और वो जमीन जामीन की कही ना, नाटगी वा तो। और बेटी, मैं तन्ने कहूँ, तू भी छोड़ दे लार से ना, अपने बतेरी है, इसमें कमा खा लियो बेटी, हैं? उनकी जमीन अपने फाबा भी कोनी गी, और मैं तो चाहूँ भी कोनी, अक तू वो हिस्सा उरे लिया आवे। बेटी, देख, कि थारा दोनों में रिश्ता जुड़ जाएगा ना, तो उस घर में तेरा कोई हक कोन रहे। और अपना सब्र कर बेटी, जो जीवन साथी था, वो चला गया, उस तो सब्र कर लिया तने, तो वो हिस्से का के फूकेगी, ये भी हिस्सा तेरा सारा ही है। सही कहा है, पड़न दे उसने, किमे जरूरत कोनी हिस्सा की, उनकी भी नीत माड़ी है। लाडो, तने चिंता करने की जरूरत कोनी। देख, तेरी सासू तो कह के गया था ना, बेटी बना के ले जा मेरे घर में। काल ना बहू बन जाएगी तो भी बेटी ही रहेगी मेरी नजर में, और बेटी बना के रखूंगा जितने जीऊंगा इतने। इतनी सी भी आँच कोनी आने दूं मेरी बेटी पे कि मैं चाहिए वो मिलेगा, मुंह मत काढ़िए बस तू। पता के हिस्से का करेगी। ठीक सै बाबू। क्या बात है? शर्म नहीं आई उनने, घर की घर में? और? मैं तो पहले ही बेरा था इस बात का, लालच में वो किसे हद ती भी जा सके है। बेशरम हो रहा है जमा ए। उसके बाप धोरे फोन मिला, वो जब आया था चौधरी बन के, घाल गया राह घाट। ए माँ, घाट ना करो उस पर। नू मान के देख ना, जब तेरे एक बेटा होंदा, तो तू उसके भी तो बिठावार, बिठाती कोने बिठाती? ये तो देवर को तो पल्ला ला भी दे, जेठ का पल्ला है, हैं? जमा ए डूब गए वे। कि वो कुंवारा जेठ ए तो सै, नू थोड़ी ना है कि ब्याह हो गया, छोड़ दिया, बहू मर गई। अच्छा ना लागे, ठीक सै, जात जा इसमें भी। इसने तो सारी अनोली बात करनी। मेरा ना के दिमाग में पड़ रहा है। अनोली बात क्यों थी माँ? ना तो तू उसने रख, ना रहण देंदी, ना जाण देंदी। अगला ब्याह करे तो तेरा उसकी सुहान कोनी। घेटी में गूंठा देना चाह किसका? असली कमी स्याणी बता दूं, काका में और किमे कोन्या। काका का लोभ मारा जा रहा है तो फिलहाल। और किमे कोन्या और। खिलवाड़ उसकी जिंदगी का गैल होण लाग रहा माँ, थारी गैल कोनी। कोई भी राह चलता आके उसने किमे भी बोल जा, कदे उससे जाके नू बूझी, बेटी तने के महसूस होवा है, तू के चाहवे, के ना चाहती, ना, अपनी राय थोप दो बस। नुई काका ने थोप दी, नुई थमने थोप दी। कदे जा और माँ बन के पूछ उससे। बन रही हूँ मैं तो माँ, बना दी उसने दाऊ। गाम की गाम में, घर की घर में बैर बंधवाने लाग रही वा। उसकी जमा ए शर्म डिग्गी। उसने कोई बेइज्जती ना करवाई, ठीक सै? बेइज्जती की शुरुआत थमने करी थी। समझा ले बेटा इसने, इसने समझा पहले तो। या कोनी मानने। ले, मौसा तो बात करे पर तू। तू उस बूढ़ा आदमी ने दुखी करो हो। हो जा, क्या उसका रहा कर। हेलो, हो रही है राम राम। चौधरी साहब, एक बात बता, जब तू आया था, अपनी छोरी की के सल्ला घाल के गया है, और ना तू दोबारा मिल के गया, अच्छा, हैं? सल्ला घाल दी रे, वा थारा देवर कै रहण लाग री, इब तो थारै रह भी कोनी, के तकलीफ होगी तमने? फिर तेरे जमा ए शर्म कोनी के? न्यू अपनी छोरी नै उड़ै छोड़ गया, वा ए प्रथा करण लाग रही है जेठ गेल्या। ब्याह करण लाग रही है? हाँ, हम तो गाम में रहण जोगे नहीं छोड़े तमने बाप बेटियां ने। आके एक बार संगवा ले उसने। ठीक सै। काट दी ना माँ, के सुणै है? बेहुदा हो, कोनी मानने। जब इतनी कही थी, अक अपनी छोरी ने ले जा, किते और फूक दे ना, आड़े छोड़ गया उसने, म्हारी नाक कटवाणे ने। बेशरम हो। मेरे तो नहीं समझ में ना आती, थारी कोडे के नाक हो। तू जाके अपना काम कर ले, ना उसका छो तेरे पे उतर जाएगा। मेरे पे तो उतरे है। उतरता ए कोन दिखै। पर थम भी इतनी तौली कुकर बदल गे, थम तो बहुत जल्दी दल बदल जाओ। इसने बेरा है। बदलना पड़े सै। समाज में रहना है इसने, के गलत है के सही है, तन्ने कोनी बेरा। थम दो माँ बेटा ने समाज में रहना है, उनने के समाज में रहना है? कर ले काम, कर ले। कई बार तो उतरेगा तेरा, रोकी मैं कोन्या। उका बाप आ जाएगा और उन्हें सौंप देंगे अपनी का, चाहे किम्मे करियो फिर। बाट देख, शांति। पानी लाऊं के? तमन्ना, कित की तैयारी कर दी? जाऊं हूँ, तू तो जाओ कोनी इस घर ते। इब एक ने तो जाणा पड़ेगा, दोनों के तो पार ना पड़े। फिर तू कित जाओगी? किते भी जाऊं जी, अड़े तो मैं कोनी रहूं। तमन्ना, एक बात बता, मेरे तो दिक्कत के है? थारा घर का सारा काम करण लाग रही मैं, और तन्ने अच्छा भला बेरा है कि मैं दुखी हूँ, न तो उस घर में रहण देते मन्ने, और न इस घर में सुख शांति। एक इंसान पर दुख पड़ जा तो कोई तो होगा ना उसने सहारा देणिया। तो थारी वजह ते इस छत के नीचे रहण लाग रही। मन्ने और कोई दूसरे का सहारा थोड़ी ना है। तो सहारा मिल तो गया। एक बात बता, तू भी छोरी है, कल ने तेरा भी ब्याह होणा है, अर भगवान इसा क्यों करे, तेरा मेरी ढाल ए बन जा, फिर तू कित जागी, के करेगी? है कोई ठिकाणा? जवाब दे दे इस बात का। आ तू नू कहेगी ना कि तू घर छोड़ के चली जा, तो मैं चली जाऊंगी, तन्ने किते जाण की जरूरत ना है। जवाब तो मेरे धोरे किमे भी कोनी, पर हाँ, किते न किते गलती मेरे पे भी हो रही है। मन्ने समझण की बजाय दूनी दूनी बेइज्जती करी है तेरी। मन्ने हर वा कोशिश करी है कि तू घर ते बाहर हो जावे और जित तेरा ठिकाणा है तू उड़े चली जावे, पर इब धीरे धीरे समझ में आण लाग रहा है, एक बेटी का कोई कोनी होता। और दुख में तो खासकर अपने छोड़ दिया करे। मेरा बाप किते न किते सही था और उसने यो फैसला लिया है तो सोच समझ के ही लिया है। कौन हूँ मैं इतनी बोलण आली? मैं इतनी हाइपर नू हो गई थी क्योंकि माँ के जाया बाद में हमेशा सी घर संभाला है मन्ने और मेरी चाली है घर में। मैंने सोची कदे तू इस घर में रहवे, सारी तेरी मानण लाग जा, जब निकालना चाहवे थी। मैं इस घर ने बांधण आई हूँ, बिखेरण कोनी आई। और मैं तो यो एहसान थारा जिंदगी भर ना चुका पाऊँ, जो मन्ने छत के नीचे रहण ने जगह मिली। हो सके तो। मेरे ते छोटी है तू, और बालक गलती कर दिया करे, बड़ा का फर्ज होया करे कि माफ कर दे। थारा ये ब्याह मैं करवाऊंगी खुशी खुशी। और इब तक तो बाबू चुन्नी उड़ाण की बात कर रहा था, धूम धड़ाका ते ब्याह करांगे, नेग पूरा लेऊंगी। ठीक है। बैग ने मैं धर के आऊँ के खुद जाओगी? मैं धर के आऊँ। बाबू कति राजी हो जाएगा, भाई भी। देखो जाके ना। चौधरण है। हाँ। राम राम। हो रही है तेरी राम राम। ये बताओ, फोन पर तो मेरे दाऊं समझ में भी कोनी आई बात। आ के कहो थे तमी? तेरे समझ में ना आवे, तेरे समझ में तो जब आओगी जब म्हारी दाऊं बेइज्जती हो लेगी। अरे क्यां तै बेइज्जती होने लाग रही, किमे बात भी बताओगे? के तेरी छोरी इसे दिन खातर घाली थी के? जिस दिन तै थारी गेल रिश्ता जुड़ा है ना, उस दिन तै बेइज्जती तै अलावा हमने कुछ नहीं मिल्या। चौधराणी, के बेइज्जती करवा दी? तो वा उड़ै रहण लाग रही है, तेरे धोरे भी कोनी रहंदी। रहवै थी जब तो मैं बोली ए कोनी, वा जेठ गेल्या ब्याह करण लाग रही है। जेठ गेल्या? हाँ, समझ में आवे है किमे के ना भी? या गलती भी थारी सै सारी। म्हारी क्या गलती है इसमें? तामी उसने आड़े राख लियो और ना। तो क्यां तै ब्याह करे थी, क्यां नै उड़ै रहे थी? देख चौधरी, तेरे ती उस दिन भी बताई थी, अक वा मन्ने नहीं काढी, अपने आप गई है। अर इब वा प्रथा करण लाग री, उसका जी सुक्का है के ब्याह बिना? अर इसा जी सुक्का है तो अपनी ने ले गया क्यों नहीं? फूक दे अर किते। कोई बात कोनी, मैं जाके बात करूं सूं। बात तो तन्ने जब भी करी थी, उस दिन भी यही बात कहा था, अक मैं बात करूं हूँ। अरे तो रुक तो जाओ, आगले तै बात तो कर लूं, बात के सै? के हल काढेगा इब इसका? हाँ, किमे न किमे तो हल काढूंगा, आया क्यां खातर सूं? हाँ, देख लूंगी, इब का के हल काढेगा। पाछली बार काढ के गया था जो हल, उसा ही इब लिकड़ेगा। हाँ, बस सारा कसूर मेरी बेटी का, आपका किम्मे कसूर कोनी। म्हारी नाक कटवा के धर दी, मेरे बालक जीण जोगे कोनी छोड़े उसने गाम में। अच्छा, मेरी नाक तो सब छोड़ राखी तमने। हाँ, तो फिर संभाल ना अपनी ने। दूसरे रहण ला रही, तम भी रख सको थे, थारे के धरती में टिक रहे थे। क्यों गई थी जब तक? गेल गेल हो ली, चाल पड़ी। ठीक सै, थारे तै बात करण का कोई फायदा कोनी। हाँ, तो आगले तै बात करूंगा। फायदा हो, फायदा देखो तुम बाप बेटी अपना। वो एक इन्ने लबड़न और देख ले बेटा, उंखोर का नहीं, वो खुट्टा गाड़ दिया के। बाबू, सारा काम कर दिया कहते, इतने फिर हो रहे हैं। कूड़ा कूड़ा घालण लाग रही है, घाल के ना बगा देंगे बस। अरे तू घलवा दे न कस्सी तै, तगाजे तै काम बन जाएगा। बाबू, ऊंझ बाहर के एक तसला बस, बगा देंगे। चौधरी तै बात करनी पड़ेगी। चौधरी ए सै। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब, राम राम। आ जाओ, बैठो। आगे। मैं तो घर नै गया, घर नै कोई कोनी पाया। ये उरे थोड़ी साफ सफाई करा थे, एक भैंस ल्यावांगे सांझ नै। अच्छा, अच्छा। साफ सूफ कर दो बेटा, खोर खार बना दो। चलो, यो तो आज बढ़िया। अचानक किस तरह चक्कर मारया? अचानक के, मेरे धोरै तो फोन गया जी। हैं, our new बोले तम ना सुनीता का ब्याह करण लाग रहे सो। तो सही ए तो कर रहा हूँ, गलत के करूँ जी इसमें? सही तो करण लाग रहे जी, लेकिन जेठ लाग सही हो, और जेठ के पल्ले लाओगे तो दुनिया के कहेगी? एक बात बताओ चौधरी साहब, आपने दुनिया की बात सुननी है या अपनी बेटी का सुख देखना है? जब उरे तै ले जाके और इसने उड़े ब्याह दोगे ना, और तो भी लोग न्यू कहेंगे, अक या दूसरे ब्याही है, या गालड़न खाया ही, ये भी इसके बाप ने फिर दूसरी जगह बैठाई है, और फिर अगली जगह जागी ना, जिको डाकण इसी मिल जाएगी पहलड़ी वर्गी। वा न्यू कहेगी, एक ने तो खाया ही, एक का तो उजाड़या ही, म्हारा बेरा ना कद उजाड़ेगी। और के मौसा, सही कहो मेरा बाबू। एक तो घर परिवार सब भी देखेड़ा है, और भाभी तो रही भी है, इसने तो म्हारा सारा बेरा है। बात तो ठीक सै बेटी, फिर चौधरी साहब, आपके आगे हाथ जोड़ूं, नाटियो ना ने, और मन्ने सुनीता खातर है ना, गलत फैसला कोनी लिया। आप तै पहली मेरी बेटी है। आप पाप के बाप सो और मैं धर्म का। बिल्कुल, मैं कोनी नाटदा जी। इब न्यू सै, सुनीता की मर्जी होनी चाहिए। मेरी बेटी सुखी है ना, तो मन्ने और किम्मे कोनी चाहिए बस। चौधरी साहब, या बात आपकी लाख रुपये की सै। और अपनी तसल्ली खातर अपनी बेटी तै बूझो। बता ए सुनीता। हाँ बेटी, बता सुनीता, तेरा के फैसला है? बस तो बेटी, तेरी हाँ है ना, और तू राजी सै, तो मैं भी राजी सूं चौधरी साहब। क्यों, इसका जीवन संवर जाएगा ना, बेरियां ना बेरा, बेटी ने कड़े कड़े ठेबे खाने पड़ेंगे। चौधरी साहब। चाचा नहीं बेटी, इब बाबू कह्या कर। ठीक है बाबू। आड़े माँ भी जिंदा कोनी, घर में मेरी माँ जिंदा कोनी, तो मैं नहीं चाहूँ कि बड़ी माँ का आशीर्वाद लेना चाहूँ। ए बेटी, वा किसा आशीर्वाद देगी लाडो, उड़े जांदी ए फेर तने वह बात सुनावेगी, वह जख्म हरे कर देगी। कोई बात नहीं, बड़ी है, कोई बात नहीं, मैं अपना फर्ज पूरा करूँगी। कोई ना बाबू। तमन्ना, ले। जाओ तो बेटी, तम चले जियो साथ, हैं? ठीक। चौधरी साहब, आप भी चल जाओ। हाँ, मैं तो चल्या जाऊंगा जी। बेटी तेरी ए मर्जी है तो चल भाई, छोरी की इच्छा है। अरे बाप आ रहे हो, यो फैसला सही टाइम पे हो गया। चलो। चलो बढ़िया। चौधरी साहब। चाल बेटी, मैं भी चाल पड़ूंगा। आ जाओ। चलो, दाव बेरा लाग जाएगा। बेरा तो सही जी उनका, इसे भले तो कोनी हुआ। माँ। ताई। इब आड़े के करण आई है? इब के रह गया तेरा आड़े? ताई, कम से कम प्यार तै बात कर ले, इब तो मिलण आई है भाभी। के प्यार तै बात कर लूं? इसने म्हारी अच्छी इज्जत राखी है के? नाक कटवा के धर दी। अर जे चली जाती, मर जाती, जब इज्जत रह जाती? सारे सामने रहा करदे, प्यार तै बात कर लिया कदे। माँ, मैं इब दोबारा अपना घर बसाऊँ हूँ, तो मैंने सोची कि माँ का आशीर्वाद ले आऊँ। दे रख्या आशीर्वाद, तेरा बस गया ना घर, हैं? इब इनका घर का कर दिए नास। न्यू क्यों बोलण लाग रही है? आशीर्वाद दिया हमने दोनों ने। हो रे आशीर्वाद, मेरा जी तो इसा करे है, लेके बंदूक थारे दोनों में के गोली काढ दूं। अर जित्ती मेरा बस चालेगा ना, यो ब्याह मैं होण कोनी दूं। क्यों ना होण दो माँ, हमने तो राजी और होणा चाहिए। अक मन्ने सहारा मिल्या है, गाली ना सुणन ने मिलेंगी। अपणी बेइज्जती करवा के कोई राजी होवेगा, हैं? एक बेटा ने तो मेरे ने खागी, दूसरा तन्ने गाम में रहण जोगा नी छोड़्या, के करके मानेगी तू? ये बोलना नहीं ताई तू। ताई, तेरा घर तै तो बुरी हो ली ना, एक आशीर्वाद मांगण आई है, दे दे, के जोर पड़े है, हम अपना आप पर राख लेंगे, अच्छी है तो, बुरी है तो, किसी भी है तो। तन्ने भी बड़ी मेर आवे है। उस दिन तो तू उलाहणा लेके आई थी, अक चून का बोरा ना लियाओ और फलाणा लियाओ। बातां पे पाणी गेर, भूल जा, ईब जो के हो रहा है उस चीज पे ध्यान दे। हाँ तो हो रहा है तो फिर करो तुम, मेरे सिर पे क्यों नाचण लाग रहे हो सारे? फिर धर दे हाथ सिर पे नू, के हो जाएगा, गस थोड़ी जागा। कोन्या धरूं। ए बेटी, इससे के बात करण लाग रही सै? इसने तो हक खो दिया सिर पे हाथ धरण आला। अब तू कौन ब्याह करण आली सै अर ना कराण आली सै? जिस दिन मेरी बेटी घर तै काढी ना, उस दिन सारे अधिकार खो दिए तन्ने। मेरी बेटी उरे रह ने, जित किम्मे कह सकती तू। ये मेरा तेरा कोई रिश्तेदारी कोनी, कोई लागा देगा कोनी। ये इसी बात ना तेरे मुंह तै अच्छी ना लागती। अच्छा। छोरी ने काढ के तो तू राजी हो रहा है। मन्ने तेरे ती 20 बार कही, अक अपणी छोरी ने ले जा, ले जा, ले जा, ना लेके गया। फिर इब के है, तेरा तो अच्छा पेंडा ही छुट्टा है, इसके ब्याही जागी तो तेरा तो पेंडा छुट्टा ही रहेगा। पेंडा छुट्टण की बात कोनी, तेरे को दया धर्म है कोनी। कोनी मेरा दया धर्म। तेरे बेटे के ब्याही थी मन्ने या। फिर? कद्दे नू कोन सोची, अक मेरी बेटी दूसरे से ब्याह करे। रहण दे। लेकिन सारी करतूत तेरी सै। हाँ? हाँ। मेरे बेटे ने या खागी, हैं? अर करतूत मेरी, फिर भी या घर में रहण लाग रही थी। मन्ने तो फैसला कर रखा है, या मेरी बेटी है, मैं इसने कित्ते ब्याहूं, ताम ए नहीं बोल सकती इसने। हाँ, तो तेरी बेटी ना, तो अपनी ने ले जा। रुक जा, चुप हो जा बे। आगत ना ये इस घर में, मेरा पाट गया ना सब क्यां का, कोई कोनी बदले। खातर आए थे। हाँ, जाओ, इस घर में मत बड़ जिए, ना टांगां ने काट दूंगी मैं। तो नाट्या था, मैं ना चाले उड़ै, वा कोनी काम की, लेकिन मेरी बेटी की इच्छा थी, मैं चाल के बरा बदल गई हो, लेकिन थारा में कोई बदलाव कोनी। बस मौसा, जितनी कहेगा ना, उतनी ही बोलेगी ताई, चुप कोनी होण की या, अर ना समझ में आण की। ठीक है बेटी। भाई, भाभी, बाबू, आज तो यो रिश्ता पक्का होया। आशीर्वाद दे बाबू। हाँ, ते सदा खुश रहो। हाँ, तो ये ड्रामे म्हारे घर में मत खिंडाओ, अपने ढूंढ में जाओ। सदा भगवान तेरी जोड़ी बनाए रखे। तो होगी। क्यों? आड़ै पैदा हो रही है, विदा करके ले आओ इसका बाप का घर तै। कर दिया तो। तेरे ओड़ की होगी विदा, इब चिंता करने की जरूरत कोनी। हाँ। और मुड़ के तेरे घर में पैर नहीं टेकेगी मेरे छोरे की बहू। हाँ, ठीक सै, मैं भी याए चाहूँ हूँ, अक दोबारा या इस घर में आवे नहीं मुड़ के। या नहीं, म्हारे मत कौन साहब कोनी आवे इस घर में, ठीक सै? ठीक सै, जे इस खातर तम नाते तोड़ो, इस खातर खून के रिश्ते तोड़ो ना, तो तोड़ो 100 बार। रिश्ते हम नहीं, तू खुद तोड़न लाग रही है। और जै हमारी बहू तै किमे कही गई ना, तो हम भी तोड़ लेंगे इस रिश्ते ने। आगी समझ में? चलो भाई, बाबू। एक बार रुको, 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 थ्यावस कर ल्यो। जो थारी जमीन सै भाभी, थारा हिस्से की, वा जमीन थारे नाम हो जाएगी, ठीक सै? और ना हमने थारी जमीन चाहिए, ना थारा घर चाहिए, ठीक? हमने कोन्या चाहिए पर भाई वा जमीन। काका, तन्ने तेरी माँ तै दे दे। तन्ने कोनी चाहिए, पर हम भी कोनी लेवां उस जमीन ने। जमीन इनकी सै, इन्हें का नाम होगी वा। हाँ, ठीक सै, दे दो इसती जमीन, किमे ले दे के इसते पेंडा छूट जाए तो क्यूकरे। मेरी हाँ, चिंता मत कर, तेरा सब तै पेंडा छूट जाएगा। ये ना जावे, इनके गेल्या मैं भी जाऊंगी और तेरा बेटा भी जाओगा और इसके हिस्से की जमीन भी जाओगी। तुम क्यों जाओगे? तुम क्यों जाओगे रे? नू जावांगे, मेरे मरने के बाद में के भरोसा, तै इसके लिए भी ये काम करे। के बोल रहा है भाई? किसी बात करे दीपक तू? सही बोलना रे हम। हाँ, टाइम का भरोसा ना होंदा, के बेरा कै दिन का साथ सच कल नहीं सी बन भी गई, तो सुनी ताली मेरे में करेगी, मन्ने तो देख लिया अपनी आंख्यां तै। आरजू। अब तू बहू ने बेटियां ने किस नजर तै देखा है? आ जाओ। चलो। आ जाओ सुनीता। हाँ, चलो। आ जाओ। चौधरी साहब, चलो। दीपक है। चाय पानी पियो। आरजू, बेटी तुम की जाओ। बस माँ।